प्रदेश म जइसे-जइसे विकास के पैमाना बाढ़त जात हे, अइसे म लोगन के शहर म बसाहट लगातार बाढ़त दिखत हे। एकरे संग शहर मन म अवैध प्लाटिंग अउ कॉलोनी निर्माण के मामला देखे बर मिलत हे। जांजगीर के शारदा चौक, केरा रोड अउ शहर के आसपास अवैध प्लाटिंग के खेल पूरा जोर-शोर ले चलत हे, जेकर बर दलाल मन घलो सक्रिय होके ग्राहक के तलाश करत हे। कृषि भूमि ल कम दाम म खरीद के एके जमीन ल टुकड़ा-टुकड़ा करके दर्जन भर से जादा लोगन ल बेचे जावत हे। गैरकानूनी होय के बावजूद ये कारोबार बेधड़क चलत हे। किसान मन ल लालच देके जमीन ल कम दाम म खरीदी करके अवैध प्लाटिंग करे के बाद जादा दाम म बिना डायवर्सन, नगर पालिका अउ टाउन एंड कंट्री ले बिना परमिशन लेहे कॉलोनी के निर्माण होवत हे। अवैध प्लाटिंग के बीच जिला प्रशासन अउ जवाबदार विभाग आंखी मूंदे बइठे नजर आवत हे। अवैध प्लाटिंग के कई बार खबर प्रकाशन होय के बावजूद संबंधित विभाग के अधिकारी केवल आश्वासन दे के ही अब तक चुप बइठे हे, जेकर से अवैध प्लाटिंग ह शहर के संगे संग गांव म भी जारी हे। प्रशासन द्वारा अउ संबंधित विभाग एमा त्वरित कार्रवाई कर सकत हे, लेकिन कार्रवाई तो दूर, नोटिस तको जारी करे ल भुला जावत हे, जबकि एमा जल्द ही बड़े कार्रवाई के आवश्यकता हे। इस पे मैं जो टाउन कंट्री प्लानिंग और स्थानीय जो नगर प्रशासन है, उससे मैं इसकी जानकारी लूंगा और किसी भी तरह से अवैध प्लाटिंग और इस तरह की चीज़ों को प्रश्रय नहीं दिया जाएगा। बिलासपुर जिला म